भागी री, मारे तो की है। तू सारा खन मोटा, एड़ा नखरा है भोला तू। एक बीजा लड़ीस रे, लड़ीस। कोनी जा। नकटी एड़ी है। मिनखां दाई नहीं, भोला ही लड़ी। एक बीज कोनो को हावे कुंडे में। भाई हूँ एकली सारा तो हो रही है। ओ आदमी कुण आवे है जान? कुण हो भाई? भाई रूम चाहिए। रूम तो चाहिए, पर लुगाई टाबर भेळा है के एकला ही? ना, लुगाई टाबर मारी फैमिली घरे है के मारो भेळो कने रे। ये कहता तुम आधार कार्ड बता दो। अरे आधार कार्ड? हाँ, मारो आधार कार्ड और गोमाता कार्ड और राशन कार्ड। एक घड़ी पड़े है, फिर जल्दी ले लो। ए, दे राखो, हम बता दिया जो सही है। हाँ। रूम एक तो है, लेकिन तो मेरा एक रूम है बाहर। केड़ा है, बताओ तो। बता दे, ऊपर वालो। तो एक तो साहब, आ रूम है, देख लो। हाँ, बताओ तो। ये क्या इतने बड़े सारे, ये पूरा गंदा रूम है यार। ये तो मेरे बकरी का सारा है। ऐसे मैं कैसे रहूंगा? अपने सफाई करते हैं, दे आओ जाओ। किराया भी तो कितो है, बता दो। किराया भी तो 10,000 है। अरे, 10,000? हाँ। 10,000, ये महंगो घणो करो। वो एक बड़ बीजो है। बताओ जन केड़ो। कम रेट रो। वो केड़ो, वो भी बताओ। तो हालो बाहर बताओ। एक तो साहब, वो रूम है, देख लो आप। बता दो वो। वो रूम बढ़िया है। वो तो लो, केड़ो बढ़िया है रे। है ना जी, कोई तो है। बहुत ही बढ़िया घणो है। अच्छा। हाँ। Oh no! और देख लो, मोय आवरा। हके जो आई बात मोय आवरा, जो लो। केणु थने पसंद ये तो बहुत बास दे रहा है, मींगणी पड़ी है। ओ मींगणी तो यो है कि गरम रे जणो है हो एड़ो। वो तो बाहर भूंडू घणो। अरे बाहर क्या हो, ई में तो ऊनी ऊनी हवा आवे। ठीक को लागे नी, तपे तो ए फड़का ऊंचा कर दे। रेट बीजी की है? रेट बीजी ई 5,000। इतना गंदा बार, उसका भी 5,000? गंदा क्या था, ये तो नहीं चीज है। इनमें लाइट बीजी कोनी। लाइट बीजी थे ले ले। मो क्या थे ले लाइट मो थे। लाइट हूँ घर में नहीं पड़ा, फीस भी थाने भरनी पड़ी लाइट री। फीस हूँ को पर फीस थाने भरनी पड़ी। फीस क्या थे भरे, कूलर पंखा थे सला, हूँ थोड़ी सलाई कोई। कूलर पंखा थे, मने को नहीं है। आपने तपे तो थड़का ऊंचा कर दे, बाहर भी घणी आ ठंडो। ओ, इयो है। हाँ, एक तरह री मौज है। रूम तो हगड़ो है, पण बाहर बाहर क्या में हो? तपे ये। तपे तो कौन है? फड़का ऊंचा कर दे, बाहर घणी आ। ओ, यो है। हाँ, यो है। इना बीजे करने री बाथरूम के? ओ बाहर पड़े, हाल बता। इना बीजे करने का आप सोचा है, एक बैन कर ले, इना। ओ की? ओ, बाथरूम। ए? इना करने, इना कर। ओ, ई मत इना कीकर करो भाई? ई मत बे पान गांठ बना दे, मत बैन इना कर दे। पग पादरा कर पान, पग इना कर दे। ओ, पण लेटरिन कहाँ पे? लेटरिन तो या है, आपड़ा मळा दी, हाँ। उठे जाणो पड़ी, दूर थोड़ो। ये दूर? हाँ। बहुत ही बड़ा बड़ा मळा है। और भले फुर फुर बाय। मोटा मोटा आंकड़ा भी है। ओ, हो। मोटा मोटा आंकड़ा मळा है। ओ, तो ठीक है। हाँ, ये तो देख लो, थारे यहीं लागे तो बात कर दो। हकड़ा ही जे हमें एक रूम मिले है कोनी। मैं जान तू कहती को मिले। पसंद आयो है? मने तो आज पसंद आयो। कोई जायो है? हाँ। तो ये में रह जाओ। तो पलंग बीजे के हुआ के? आ पड़ी है, कैसे को पड़े? हाँ, रूम बा, हकड़ी तारे आती, हकड़ी पे। मोसो है, मोसो। कभी तो को आवे नहीं। हाँ, यो है। हाँ, यो है। तो हगड़ो है। तो ये खाट आपरे। सामने टाइम मोय ढाल दे। तो गैस बीजो के है? गैस बिल थे ले आया। मर दूं मैं। आओ, थे रेवो, भले आराम से करो। तो हूँ थोड़ो आराम करा जाऊँ। हाँ, जाओ, आराम करो। थैलो दो। हाँ, ले आओ। आयो रे माँ। हाँ, मैं अभी आराम कर लेता हूँ। हाँ, आराम कर, हो जाओ। मारो बैग भी झुके राखो। बैग भी झुके राख दो। मैं राख दूँ, मैं राख दूँ। रूम में। मैं सो पड़ी बारे। हाँ, तो थे हो जाओ, जाओ। आई जे पिल्ले। हाँ, आई जे। हमें एक ही तो हुई माथे यूं। जान वो माथे। जान पड़ी। पाओ भर के फिरो को ना आपणे। लो, हमें हो जाओ, आराम करो। साहब, हो जाओ पलंग पर। अरे, डूंडी भागी री, मार तो की है। होरा हूता उकेड़ा ने डूंडी भाग गई, ओपी। मार तो रीढ़ आली हड्डी भाग गई है, थारे पलंग केड़ी है? ओ पलंग है, थे पाओ भी को फोरन तो पड़ो कोनी। अरे, मार तो रीढ़ आली हड्डी भाग गई रे, हमें की करो रे? रात रो पाओ भी तो फोरो तो पड़ो कोनी, जणा आ थारे मस्त स्वागत कर राखी पहले भी। हमें पाओ आपी को फरे, डूंडी भागी, हमें मारे हाकले नौकरी माथे जाणो। नौकरी माथे जाणो तो हाले हाले गाय को। अरे, कोई डॉक्टर बीजो कोन? डॉक्टर, डॉक्टर आई तो नौकर। डॉक्टर होवे, कोई नंबर होवे तो फोन किया। हाँ, करियो नंबर होवे तो। अरे, ए तान फंस गयो तो। ओ लट्टो पड़ा यार, आया, यार, आया। हमें यार, ये तो लागे, हमें की पतना बीजा के? पतना? हाँ। पतना थे को लाए? मो कोन, थार कने दो ने लागे। थार कने तो मैं 500 रुपया ले करा, 100 में टेम दे। पैसा नहीं कोने। ओ तो महंगो घणो करो पछे। तो घणो पछे आप एक दिन जो कोई मौका है, कोई लोग हमें बेटा करो साहब। हाँ, ओ भाई, आप है तो भले करे।